जय धर्मेस। मैं चितरंजन उराँव आज बेड़ो सरना में आके हमारे धर्म बहन लोग हैं, भाई लोग हैं, सर्विस करने वाले हैं, नहीं सर्विस करने वाले हैं और बहुत सारे दुख तकलीफ के साथ में जो आते हैं और यहाँ पर आने के बाद में बहुत अच्छा और सुंदरता के साथ में खुद में एक विश्वास जगती है कि मैं यहाँ पर आते हैं तो बहुत अच्छा लगता है। आज हमारे समाज के हर एक व्यक्ति को इस बात को जानना ज़रूरी है कि आज हमारे समाज में बहुत सारे समाज में हम लोग बँट चुके हैं और बहुत सारे हमारे मानसिक स्थिति है वो गड़बड़ा सा गया है। इसीलिए आज हम लोग अपना सरना में एक माहौल तैयार करना चाहिए प्रत्येक बृहस्पतिवार को। उस माहौल को हम लोग कायम नहीं रख पा रहे हैं। तो इस महान और महान एक बृहस्पतिवार के दिन है, इस दिन को समझना है और ऐसे ही माहौल बनाने के लिए सारे लोग प्रयास कीजिए। चाहे आप किसी भी क्षेत्र में हैं, किसी भी जगह पर है, जब तक हम लोग नहीं माहौल बनाएंगे तब तक हम लोग आगे सफलतापूर्वक आगे नहीं कर सकते हैं। और हमारे समाज के लिए जो हमें एक अच्छा और प्रत्येक बृहस्पतिवार को सारे भाई बहन लोग अगर हम लोग एक साथ में सरना में आते हैं तो कितना अच्छा अपना समाज हँसता, खेलता, खुश मिजाज होगा। तो मैं चाहूँगा कि अभी हमारे धर्म भाई वो अभी सर्विस करते हुए अभी छुट्टी पर आए हुए हैं और सरना में आए हैं, तो मैं उनसे चाहूँगा कि उनका क्या सोच है और समाज को और हमारे देश में अभी हर जगह पर सर्विस कर रहे हैं, उनको क्या संदेश देना चाहते हैं। एन रंजन उराँव, बेड़ोन ती एन सर्विस नन्दन और होरमर सर्विस आलर गे अपना धर्म नू बरना चाही और धर्म नू बरआय की अपना जो भी बात विचार मनी अदी के बारे नू सोचोर और समझ करके अपन धर्म आगे बढ़ाना की कोशिश नन्ना चाही। काहे कि नम्है आलर जो भी सर्विस नन्नर are side Mannar कानर, अन्ने मा मन्ना चाही, ताकि अपना धर्म बछरओ और अपने ख़द्द ख़र्रर के लिए आगे तक चलने की परंपरा ही रओ। काहे कि नम्है आलर जो भी सर्विस नन्नर आर थोड़ा सा बअनर कि एन्देर नना कोय असन बअनर, लेकिन ई अड्डा नू नीन बरओय तो निंगा गे बहुत अच्छा लग्गी। इसीलिए एन गुजारिश नन्दन, जो भी जहाँ भी रअनर या एकसन भी रअनर, लेकिन अपन धर्म बचवाने के लिए अपन अड्डा नू अपने धर्म का अड्डन मा मना चाही। और होरमर जो भी बृहस्पतिवार उल्ला रई, नम्है धर्म गही उल्ला, आ उल्ला नू इस सरना स्थल नू अपना जमा मना और अपन धर्म गही आगे बढ़वाने की कोशिश नना। ये निंगनम बअय की अंत नन्दन। तो एन्ने लेखम नम्है समाज नू इन्ना सर्विस ननू आलर गे हूँ ध्यान चिअना चाही और ध्यान चिआ लगनर। इन्ना बहुत खुशी की बात रई कि होरमा एक्कम क्षेत्र ती हूँ सर्विस नना लगनर आर इन्ना समाज के प्रति ओन्टा सोच कोरआ लक्किर आर सोच की परिणामेम इन्ना बहुत सारे समाज ता आलर सरना नू बरआ लगनर और जो आपस नू मल मुटाव गुट्ठी अबड़ा गुट्ठी थोड़ा सना गिच्छा मना लक्की रई। तो एन चाहोन कि अपना एक धर्म बहिन रई अदिन सोन कि कुछ तेंगे संदेशन, नीन अपना परिचय तेंगते हुए। एंग्है नामे हिको पुनीता उराँव। एन सरना पूजा छोटे लुकन तिरी नन्ते बरआ लगेन और एंग्है इतना विश्वास रई कि एंग्है हर विश्वास पूरा मनी। एन एक अनाथ बच्ची हिकेन और एंग्है हर मांग पूरा नना लगी, से ले एन बअन कि अपन समाजन, अपन धर्मन कभी मला अम्बोन। से ले एंग्है आलस इन्ना धरती माँ गही सेवा ननोस हिकदस। इदिन ती पहले कछनखरस तो सब रंजन उराँवस। तो अक्कुन जे फिलहाल नू लड़ाई भी मना लगिया, ख़ने एन बाचन हे चाला आयो, एंग्है आलस एकसानुम रअदस, निंग्है धरती माँ गही सेवा नने वाला हिकदस, एकसन अच्छे चक हमके चिआ। बआ कि एन पैरी पुतवारी 24 घंटा गोहरारा लगियन और एंग्है आलस दव लेखा अक्कुन छुट्टी बरचका दस, ख़ने एन बाचन गुचा नाम चाला टोंका कालोत, इन्ना बिफे हिको, अपन धरम अड्डा हिको, और एंग्है ख़द्दर भी बरचका रअनय, आगे तरा इज्जका नय, एंग्है ख़द्दर भी जुड़वा रअनय, इन्ना चाला आयो गही देन हिको, एंग्है इतना विश्वास एंग्है ई चाला आयो मइय्याँ कि जब ती एन मुतो धरती ती बेड़ो धरती बरचन, आ समय एन्ने लेखा मा रहचा, इसन ओन्टा आयो रहचा ख़ने, ए यो, हियाँ बेड़ो का चाला कैसन है, देखना एकदम सगरो ऐसन उसन है बआ किन बआ लगियन। फिर अजिंगन संगे संगे एन एंग्है 10 साल मंजा केरा मुर्तो ती बेड़ो बरचका, एन अक्कु तक मा अम्बकी रएन और मा अम्बोन। इन्नम बआ की एन अंत ननेन। जय धर्म, गलती सलती जो भी कसम करना। तो ई धर्म बहिन दोनों झन बरचका रअनर और आज छुट्टी से बरचस और तंग्है ख़द्दर होन्दर कानर, तो विश्वास जब ननोत, तो नम्है चाला टोंका नू थोड़ा सा भी जब विश्वास ननर कि नम्है आलर बरआ हेलरनर, तो आर गे हुरमी चीज चाला टोंकन तिम पूरा मनी और नम्है खुशियाली अइय्यन तिम बरआ हेलरो। तो बहुत खुश लग्गी और इन्ना ई चाला अड्डा नू और चाला टोंका नू मान बरऊ आलर बहुत सारे नम्है आलर विचारिक रूप से खटरकनर। आरिन हूँ चाहोन कि ई वीडियो नू अगर एरोर और समझरोर तो समझरा और समझरका के बाद नू चाला टोंका नू बरा, अतरा इतरा भटकाव और अतरा इतरा जे नाम इन्ना काला लिकरत आद नम्है हुरमी चीज रुकरो कालो, नम्है इसन संगठन हूँ मनो, एकता हूँ मनो और प्रेम हूँ मनो। तो दगे आगे एन भजन के रूप नू और एदन। दगे सुनो ना। जय धर्मे। जय धर्मे। स्वर्ग ती सुंदर।